सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। चरित राम के पबरित लागे, जइसे गुड़ मा लाड़ू पागे। घर घर गावे नर अउ नारी, राम पिता सीता महतारी, राम पिता सीता महतारी। रामायण सुरधेनु समाना, दायक अभिमत फल कल्याणा। भरत प्रिय राम राजा राम चंद्र देव की जय। चरण शरण गोहरावा हो, श्री राम लखन सीता माई के। चरण शरण गोहरावा हो, श्री राम लखन सीता माई के। चरण शरण गोहरावा हो, श्री राम लखन सीता माई के। चरण शरण गोहरावा हो, श्री राम लखन सीता माई के। हाँसत गावत भक्ति पाबो। जय हो रामा। हाँसत गावत भक्ति पाबो, राम गुण गाई के। चरण शरण। चरण शरण गोहरावा हो, श्री राम लखन सीता माई के। चरण शरण गोहरावा हो, श्री राम लखन सीता माई के। जय हो, जय हो रामा। दुरिहा दुरिहा ले मनखे आथे, तोर महिमा ला गाए बर। आके शरण मा माथ नवाथे, सोए भाग जगाए बर। जिनगी खुशहाल हो जाथे। जय हो रामा। जिनगी खुशहाल हो जाथे, राम गुण गाई ले। चरण शरण। चरण शरण गोहरावा हो, श्री राम लखन सीता माई के। चरण शरण गोहरावा हो, श्री राम लखन सीता माई के। जय हो, जय हो रामा। तोर महिमा ला शेष शारदा, पार प्रभु नहीं पावते। वीणा धर के नारद गावे, राम राम शिव ध्यावते। तोर महिमा ला शेष शारदा, पार प्रभु नहीं पावत हे। वीणा धर के नारद नाचे, राम राम शिव गावत हे। जन्मों के भाग जगाथे। जय हो रामा। जन्मों के भाग जगाथे, राम गुण भगवत भक्ति पाबो, राम गुण गाई ले। चरण शरण, चरण शरण गोहरावो हो, श्री राम लखन सीता माई के। चरण शरण गोहरावो हो, श्री राम लखन सीता माई के। चरण शरण गोहरावो हो, श्री राम लखन सीता माई के। चरण शरण गोहरावो हो, श्री राम लखन सीता माई के। भरत पिया राम राजा राम चंद्र देव की जय। भरत पिया रामचंद्र के जय, उमापति महादेव के जय। अखिल ब्रह्मांड नायक जगत पिता जगदाधार पतित पावन श्री राघवेंद्र सरकार जी के पावन चरणों में सादर प्रणाम करते हुए, करुणामयी ममतामयी श्री जगत जननी माता जानकी के पावन चरणों में सादर प्रणाम करते हुए, अनंत बलवंत श्री हनुमान जी महाराज, बुद्धि के देवता गणेश जी, सुर के देवी माता सरस्वती, प्रातः स्मरणीय संत शिरोमणि पूज्यपाद श्री गोस्वामी तुलसीदास जी महाराज के चरणों में सादर प्रणाम करते हुए, समस्त साहू परिवार के पावन सानिध्य में और धन्यवाद के पात्र हे हमर श्रद्धेय श्री जो मानस के मर्मज्ञ, मानस मित्र, श्रद्धेय बड़े भैया भगत राम साहू जी, जेकर पावन सानिध्य में हम आप सबके बीच में उपस्थित होए हन, ओकर पावन चरणों में भी सादर प्रणाम करते हुए धन्यवाद। और जतेक भी आप रामचरित मानस सुने बर आए हो, कथा सुने बर आए हो, सगा पहुना अतिथिगण, आप ला भी सादर प्रणाम पहुंचत हे, स्वीकार करिहो। श्रद्धेय माइक ऑपरेटर यशवंत भाई अमलेडी और सुमित फोटो स्टूडियो वाला भी धन्यवाद, आप सबके पावन चरण कमल में सादर प्रणाम पहुंचत हे, स्वीकार करिहो। पुनः धन्यवाद ज्ञापित करते हुए आवो। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाओ, गुण गाओ श्री राम के, श्री हनुमत हो गोसाय। श्री भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम वपु एक, इनके पद वंदन किए तो नाशत विघ्न अनेक। भरत पिया रामचंद्र के जय। आवो, आयोजक परिवार के आदेशानुसार, श्रद्धेय बड़े भैया भगत भैया के आदेशानुसार, लड़की होय तो लड़की वाला कथा ल कही, नहीं का? अइसे ठीक भी हे। काबर रामचरित मानस में ना याज्ञवल्क्य जी हे तौन भरद्वाज जी महाराज ला पहली माता पार्वती अउ भगवान शिव के ही कथा ला सुनाए हे। भरद्वाज जी महाराज तो निवेदन करिस, महाराज, मोला परमपिता परमात्मा श्री राघवेंद्र सरकार के पावन चरित्र ला सुना। काकर ला? भगवान राम के ला। लेकिन याज्ञवल्क्य जी तौन भरद्वाज ला काकर कथा ल सुनाइस? माता पार्वती अउ शंकर जी कथा ल सुनाइस। कुछ क्षण के लिए मन में विचार करिस, अउ यहू विचारनी बात हे, नहीं का? भाई, मैं तो धान ला पूछत हूँ, कतेक कतेक कन होइस भैया, जीवन भैया धान हे अइसे। ते कहत हस ओन्हारी पाती खेते में चटक गे भाई, त मैं तो धान पान ला पूछत हूँ, ते ह ओन्हारी ल बतावत हस। त ओ किथे वास्तविकन में भगवान के भक्ति ला तोला ग्रहण करना हे तो पहली श्रद्धा अउ विश्वास के कथा ला सुने ला पड़ही। माता पार्वती जी तौन श्रद्धा, भगवान भोलेनाथ जी तौन विश्वास, भगवान राम हे तौन ज्ञान हे, लक्ष्मण जी वैराग्य हे, माता जानकी तौन भक्ति हे। अउ ये पांचों चीज ह प्रत्येक आदमी के जीवन में होना चाहिए। श्रद्धा, विश्वास। तोर मन में विश्वास नहीं हे, नहीं का? भाई, काकरो तबीयत खराब हे त ते कोनो बइगा मेर जा, हाँ? कतको फूंकवा ले, नहीं माढ़े, काबर मन में विश्वास नहीं हे। अउ पुनः धन्यवाद ज्ञापित करबो। ओकर ले पहिली बता दन, तहू मन रायपुर में रहिथव, हमू मन रायपुर में, बाकी हिंदी बोले ल नहीं आवय। हमन कहिथन त छत्तीसगढ़ी में कहिथन, पूछ ले नहीं भैया ला। अउ कोनो काल के हिंदी बोल परबे ना, तुम मेरे चिंते हो, अइसे हो जाथे। तेकर ले छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अब भाई, जेन प्रदेश में हन, उहाँ के बोली वचन बोलना चाहिए, है ना? जइसे दुनिया भर में एक-एक ठन रुपया पइसा नोट के बड़ा महत्व हे, छेवरिहा दवई बर फरफिफरा अउ सोंठ के बड़ा महत्व हे, नेता मन करा एक-एक ठन वोट के बड़ा महत्व हे, वइसने छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी गोठ के बड़ा महत्व हे। अउ जइसे बिहनिया बिहनिया ले चाय बने लागथे, नहाए के बेरा लाइफबॉय बने लागथे, नोनी के नाक में नथनी बने लागथे, बासी के संग म चटनी बने लागथे, जइसे शहर में रायपुर अउ भेलई बने लागथे, छोटे-छोटे लइका मन के गाल म करिया तेलई बने लागथे, है ना? संगवारी मन के हाँसी ठिठोली बने लागथे, ममा दाई अउ डोकरी दाई मन के ओली बने लागथे, वइसने छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी बोली बने लागथे। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। अउ बहुत बहुत शुभकामना जे बेटी प्राप्त होय हे, नहीं गा? अउ बेटी ल ही लक्ष्मी कहिथे, ना दाई? नहीं कहिथे वो? अई हाँ, तोर घर चुक चुक ले लक्ष्मी आहे दाई। काकरो घर बेटी होथे त, बेटा होथे त कहाँ कहिथे तोर घर विष्णु आहे कहिके? सुनेस गो? नहीं कहे। अउ जब बेटी जनम आथे ना, हाँ, त भले आजकल सब कहिथे का बेटा चाही, बेटा चाही, दुनिया में बेटा के बेटा होही त बिहाव काकर संग करही मन? बेटा संग बेटा के बिहाव थोड़ी करही भाई, नहीं। महतारी के जीवन में विशेष योगदान हे, है ना भाई? तो बेटी अउ बेटा दोनों समान रूप से होना चाहिए, अउ आजकल प्राथमिकता भी बराबर मिलत हे। हाँ? तो बेटी जनम, लक्ष्मी जनम लेकर के आए हे, अउ बेटी जनम लेकर के आथे दाई हो तो भले दुए ठा फटाका ल फोरथे, टूरा होथे तो भले तीन ठन ला फोरथे, लेकिन वास्तविकन में बेटी जनम लेकर के आथे तो फिल्मी दुनिया वाला मन घलो गाना गाथे। छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, प्यारी सी नन्ही सी छोटी सी आई कोई परी। ए काकर बर ए? बेटी बर ए। अब बेटा जनम लेके आथे त अइसना गाना एको जगह नहीं सुने मैं हा। छोटा सा प्यारा सा नन्हा सा आया कोई पर्रा। सुनेच भौजी? नहीं कहा। प्यारा सा छोटा सा नन्हा सा आया कोई खसर्रा। नहीं कहा अइसनो। नहीं कहा। अब वास्तविकन में दुनिया में बेटी बेटा ल पूछथे। आज राजा हिमाचल घर माता पार्वती हे तौन, सती हे तौन पार्वती के रूप में जनम लेकर के आए हे। जनम लेकर के आइस ना, त नारद जी महाराज मेर संदेश भेजे हे कि जा भाई, हमर घर बेटी जनम लेकर के आए हे। आज भी हमन लोग लइका होथे त महाराज ला पहिली फोन करथन, नहीं त ओकरे मेर जाथन। नहीं का, दिन तिथि अउ समय ल बताथन ओला, महाराज अतका बेर होइस हे, अमुक समय में होइस हे, त ओकर हिसाब से ओकर कुंडली बनाथे। भरत पिया रामचंद्र की जय। अउ दुनिया लोग लइका बर मरत हे, मैं देखथंव ते। नहीं, जेकर लोग लइका नहीं हे ते रात दिन भगवान में नरियर चढ़ावत, माथा टेकत हे, भगवान अलवा जलवत मोर कारी खोनी दे देते, कनवा खोरवा दे देते। जेकर लोग लइका नहीं हे ते लइका बर मरत हे, जेकर लइका हे ते ओकरे मारे मरत हे। नहीं का? वाकई में कोनो पूछथे बाल अउ गोपाल कइसन हे, का करथे समधी मन के हाल कइसन हे? त अइसने तो पूछथे, नहीं का? राहेर तीरी ओनहा पाती कइसन हे, बेटी अउ दमांद हमर नाती कइसन हे? अउ पूछथे चना गहूं उरिद अउ मसूर कइसन हे, खुर खुर खांसथे नोनी के ससुर कइसन हे, जीरा जोंधरी बारी के बांस कइसन हे, अड़बड़ दूर बेटी देहन ओकर सास कइसन हे, भाई कइसन हे, त ददा दाई कइसन हे, है ना? त मेरठ देहरादून गे त उहां कमाई कइसन हे, बंगला कपुरी मीठा पान कइसन हे, कटवा के काटे ले धान कइसन हे, कोनो काबर पूछे नहीं तोर ज्ञान कइसन हे, भगवान के चरण म तोर ध्यान कइसन हे। अउ त दुनिया लोगे लइका ल पूछथे। आज नारद जी महाराज जगह संदेश भेजवाए राजा हिमांचल हे तौन, जाओ नारद जी महाराज ले बुलाबे, जौन ह, है ना, मोर बेटी के हस्तरेखा ला देख करके बताही कि ओकर अंदर में गुण कतका हे, अवगुण कतका हे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। आवो कथा प्रसंग में जोड़बो। प्रथम सोपान बाल कांड, है ना? जिहां भगवान तौन जनम भी ले हे, भगवान के बिहाव घलोक होय हे, है ना? त एक ठन नहीं, दू ठन बिहाव होय हे एमा। आओ एक भजन पश्चात बताबो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। जय हो। जागे काया गा राम गुण गाले। तुलसी मगन गावे रे, हनुमत मगन नाचे ना। तुलसी मगन गावे रे, हनुमत मगन नाचे ना। प्रभु राम ला सुख धाम ला, सिया राम ला सुख धाम ला। तोर मन मा बसा ले, तन मन उजिया ले, अइसन मौका नइ मिलय तोला। संगी रे तर जाही रे चोला, संगी रे तर जाही रे चोला, संगी रे तर जाही रे चोला। जय हो। चार दुनिया माया मा कइसे भुलाए, हरि भजन हा तोर मन नइ तो भाए। ओ धरम करम के तैं बिरवा लगा ले, मुक्ति पाए के जी रस्ता बना ले। मन ला रंगा ले संगी रे, तन ला रंगा ले भैया ना। मन ला रंगा ले संगी रे, तन ला रंगा ले भैया ना। प्रभु राम ला सुख धाम ला, सिया राम ला सुख धाम ला। तोर मन मा बसा ले, तन मन उजिया ले, अइसन मौका नइ मिलय तोला। संगी रे तर जाही रे चोला, संगी नारद जी महाराज समाचार पाइस, आमंत्रण स्वीकार करके नारद जी हे तौन राजा हिमांचल के यहाँ पहुंचे हे, है ना? अच्छा, माता पार्वती जनम लिस ना, वो तो सबो जन खुशी मनावत हे। एमा लिखाय हे, जे पेड़ ह कभू नहीं फूले, जे फूल के पेड़ ह नहीं फूले, ते फूले हे। अउ जे पेड़ में कभू फल नहीं लगे, तेनो में फल लगे हे। हाँ, नदिया गीत गावत हे, रुखराई गीत गावत हे, पहाड़ पर्वत ह गीत गावत हे, नहीं गा? हमर मन का लोग लइका होथे ना, तो हम ही बस मन मनाथन खुशी, लेकिन उंकर का लइका होय, पूरा पर्वत, रुखराई, पहाड़ मन खुशी मनावत हे। नारद जी महाराज ला आज बलाय, तो नारद जी काबर बलाय होही? त गोस्वामी जी महाराज लिखिस हे एमा। त्रिकाल यज्ञ सर्वज्ञ तुम, गति सर्वत्र तुम्हारी। कहु सुता के दोष गुण, मुनिबर हृदय विचारी। भरत पिया रामचंद्र की जय। नारद जी महाराज ले एकर सेती बलइस दाई हो कि नारद जी महाराज तो तीनों काल ला जानने वाले हे। अउ काल ह तीने ठन होथे, नहीं गा? भूतकाल, वर्तमान काल अउ आने वाला भविष्य काल। हाँ? ए वास्तिकन में तीने काल होथे। आजकल के मन अबड़ अकन काल बताथे, नहीं वो? बुढ़त काल, दुकाल, सुकाल। अभी 2 साल पहिली भोगे हन कोरोना काल। अतका काल ले नहा के तने लइका मन एक ठऊ जोड़थे, मिस काल। अब फोन वाला मन बड़ा विचित्र बोलथे, काकरो फोन आ जाथे त जीवन भैया, उठान, उठान, तोर काल आहे। ओकर काल आहे, धन काकरो फोन आहे। बड़ा विचित्र बोलथे भाई, उठा, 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 तोर काल आहे। अइसे कहिथे। हाँ। नारद जी महाराज ह तीनों काल ला जानने वाले। अउ वास्तिकन में काल ह तीनों डहन खड़े, सबो डहन, चारों मुड़ा। मान लो जाए आज का दिन हे, इतवार हे, त काल काय रहिसे? शनिवार रहिसे, त शनिवार ह काल हे। काल काय हे? काल सोमवार हे, त उहू काल हे। सोमवार के दिन पूछी, आज छट्ठी में हमन नहीं पहुंच पाएन, कब रहिस भैया? काल तो रहिस इतवार के, त यहू काल हे। त सबो डहन काल हे। अउ जीवन में एक ठन सत्य हे, केवल काल अउ मृत्यु ही सत्य हे, बाकी सब असत्य हे। प्रेम से बोल राधे रामचंद्र की जय। नारद जी महाराज रामचरित मानस में बताथे, दुए झन के हाथ ला देखे हो, हस्तरेखा। एक झन के हस्तरेखा ल देखिस न, भारी भोरहा हो गयो। ओ दिन ले वो हस्तरेखा देखना बंद कर दे रहिस हो। हाँ? सबसे पहिली माता विश्व मोहनी के हाथ ला देखे बर गिस नारद जी महाराज ह, ओकर हस्तरेखा ल देखिस न, तोल भोरहा हो गे। विश्व मोहनी के हाथ में लिखाय रहय कहिथे, हमन तो नहीं रहे, नहीं पढ़े हन। बाकी बताथे उसने कि जेन अमर होही, हाँ, तो ओकरे संग विश्व मोहनी के बिहाव होही। नारद जी महाराज उल्टा समझ के जे बिहाव करही ते अमर हो जाही। आज दूसरइया हाथ देखत माता पार्वती के, त्रिकाल यज्ञ सर्वज्ञ तुम, गति सर्वत्र तुम्हार। हे नारद जी महाराज, आप मन तीनों काल ला जानने वाला हो, अउ तोर वचन हे तौन कभी मिथ्या नहीं होवय। काबर जेकरे वचन ह मिथ्या मत होवय, रद्द मत होवय, तेने ह नारद हे। भले हमर छत्तीसगढ़ के महतारी मन कहिथे, "अई, ते नारद मुनि बने हस रे, एतिक बात ला एती करथस।" हाँ, त ओ नारद नो हे गा। नारद कोन हे? जेकर बात ह रद्द नहीं होवय, हाँ, माने जेकर वाणी तौन कभू खाली नहीं जाय, मिथ्या नहीं होवय, उही ह नारद हे। कहूँ सुता के दोष गुण, सुता माने होथे दाई बेटी, हे नी? अउ सुत माने होथे बेटा। त ओ किहिस मोर बेटी के अंदर में का का गुण हे, अवगुण हे नारद जी महाराज, एला एक एक कन फोरिया के बताते जइसे। हाँ? वास्तिकन में लइका गुण अउ अवगुण ला ना बचपने में जान ले, बड़े चल के सुधरही के बहुत दिक्कत हो जाथे, हे नहीं का? सियान मन नहीं कहिथे, जइसे जइसे घर द्वार, तइसे तइसे फइका, जइसे जइसे माँ बाप, तइसे तइसे लइका। हाँ, तो कब सिद्ध होथे? बड़े बाढ़थे तब सिद्ध होथे। अब होते साठ हमर लइका मन तो रामायण डालनी धर लिस होही। कइसे भगत भैया? नहीं। अरे वो बाद में पता चलथे कइसना होथे ते। अच्छा, वो धीरे धीरे सिखावत जाबे, सुधारत जाबे। है ना? तब वो सुधरत जाथे। तइसने नारद जी ल कहिस, कहु सुता के दोष गुण, मुनिवर हृदय विचारी। हे नारद जी महाराज, एक ठन निवेदन हे, मोर बेटी के अंदर कतेक अकन गुण भरे हे, का का गुण भरे हे, अउ कतेक अकन अवगुण भरे, तेला एक एक ठन फोरिया फोरिया के बताइस, है ना? तब नारद जी महाराज तो माता पार्वती के हस्त रेखा ल देखे हे, है ना? हस्त रेखा ल देखिस, कह मुनि बिहसि गूढ़ मृदु बानी, अउ सुता तुम्हार सकल गुण खानी। नारद जी महाराज तो मीठी भरी वाणी से बोलिस, है ना? मीठा भरी वाणी, गूढ़ वाणी। अउ गुड़ ला खाबे त कइसना लागथे दीदी? कइसना लागथे? मीठ लागथे नहीं? हाँ। गुड़ ला खाबे त मीठ लागथे। हाँ। एकर सेती गुड़ खाने वाला ल कभी नुकसान नहीं होवय किथे, नहीं गा? अउ भगवान के कथा घलो काय कथा, राम के गुड़, यहू गुड़ हे। हाँ, त राम कथा ल सुनबे त उहू मिठाथे। मैं आज तक कोनो काकरो मुंह नहीं सुने, उहीच रामायण ल पढ़थस ते अइसे ही के। भले पढ़इया बदल जथे, नहीं गा? सुनइया बदल जथे, लेकिन रामायण ह उहीच हरे। हाँ, कई झन मन भले कहि देथे, हमन तो दुहा के रामायण ल भारी जमाए रहेन भइया देवपुरी के ला, तोर ददा जमाही। एला 500 साल पहिली गोस्वामी तुलसीदास जी महाराज ह जमा के लिख दे रहे। ए दूध दही तेन जमाबे। अउ कई झन मन कहिथे, हमन तो रामायण ल सिरवा के आए हन। ते कति मेर ले रामायण ल सिरवाबे? अउ कई झन सुनइया सिरा गे, कहइया सिरा गे। त वाणी तो कइसने होना चाहिए? त मीठा होना चाहिए। नारद जी महाराज तो मीठा वाणी से बतावत हे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय।